जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के एक खबर। पंजाब, हरियाणा, दिल्ली संग पश्चिमी यूपी म आज बारिश के हे संभावना। झारखंड म 24 घंटा के भीतर 1755 नवा कोरोना मामला, नौ मौत के होइस पुष्टि। उत्तराखंड म कांग्रेस ह जारी करिस 53 उम्मीदवार के पहली लिस्ट, सीएम धामी के खिलाफ भुवन चंद्र लड़ही चुनाव। छत्तीसगढ़ म कोरोना के 5661 नवा केस मिलिस, तीसरा लहर म सबले ज्यादा 11 लोगन के होइस मौत। भारत साउथ अफ्रीका के बीच तीसरा वनडे खेले जाही, भारत सीरीज म 2-0 ले हे पीछे। प्रधानमंत्री मोदी इंडिया गेट बर नेताजी सुभाष चंद्र बोस के हॉलोग्राम मूर्ति के करही अनावरण। मुंबई म 20 मंजिला इमारत म लगिस आग, दू बुजुर्ग संग सात लोगन के होइस मौत। पांच राज्यन म चुनाव बर 31 जनवरी तक लगिस रोक, कोरोना के चलत आयोग ह 7 दिन तक बढ़ाइस बैन। अफगानिस्तान के हेरात म मिनी वैन म विस्फोट, छह के मौत, नौ घायल। देश म 24 घंटे म 3.31 लाख मामला सामने आइस, 520 लोगन के होइस मौत। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।